ए तेरा गुण भूलूं ना श्याम, मेरा दिल धड़के। तेरा गुण भूलूं ना श्याम, मेरा दिल धड़के। हाँ माँ, ये तो मौज सी कर दी भगवान ने। और रे, मौज तो हो ही गई। बस मैं तो न्यू ए चाहूँ थी, पोता हो जा, खूब खुशी होगी इब तो। और सारा लाडू बांट के आई हूँ। ठीक करया। एक बात सै, इब तो तेरे गोड्डे भी कड़क कड़क कोनी करदे होंगे। हलवा में रहा ना, तेरी आंगली न्यू टक टक है। अरे, मैं तो खा के भी ना देख्या सही बे। और वा रही बात हलवा की, भाई, खाऊंगी तो भी बीपी हो जाएगा। अरे, इतना टेम भी कोनी, पाक सी पाटी रहे मेरी तो पूरे दिन। अरे, न्यू कहूँ, तेरे मौसा धोरै फोन कर दिए, भेली भेली भी लेकर जाणी है। फिर एक बात बता माँ, ले जावांगे तो बतेरा टेम पड़्या सै बे। बतेरा टेम की के बात हुई, अगले भी तो तैयारी करेंगे आपकी। तैयारी उननै तो बेरा तो पट ए लिया इस बात का, तो कर लेंगे तैयारी भी। फिर कर दूंगा मैं फोन तो, या किमे बात ना। तू राजी रहे जा बस। मैं तो राजी ही सूं। ओ, इस तै बड़ी खुशी और के चाहिए? दादी बनन की खुशी सब तै बड़ी होया। या तो है। बाकी एक चीज तो देखी माँ मन्नै। के? मैं पाणी पीण गया ना जब, तू न्यू चाटण लाग रही थी, वो के चाट रही थी? हलवा चाख के दी के? अरे बेहुदा, तू भी सारी चीज देखे जा, के देख चाटा है। हम हलवा के चाटूं थी मैं, बावला इतना ही बनाया करूँ। बेरा ना, मन्नै न्यू लाग्या, माँ चलो मीठा चेक कर दियो ना। अरे न्यू कह, मन्नै तो खाया भी कोनी है एक मुंह भी। अरे बेहुदा, कोई सुणनिया न्यू सोचेगा, अक बहू नै झूठा करके खाण नै देवै सै। अरे माँ, कौन सुणै था अपणी? आपे दो तो बैठे सां, क्यों भड़क राख्या करै सै? एक बात बता माँ, अरे अपणा के भड़क रहा है, क्यां की भड़क कोनी ना। इस तरां की बातां ना सोच्या कर तू। अच्छा, उजाड़ में बैठे हैं, घरां बैठे सां, बहू सुण लेगी ना, तो न्यू सोचेगी, मेरी सासू तो जम्मा ए बेसूरी सै, क्यां का लक्षण कोनी। किमे कोनी माँ, सुणे जागी। अरे इसके भी किमे सै के, अरे या भी अपणे मखौली ए है। न्यू तो बेरा मन्नै हंसमुख सै, अर बेरा भी है, मजाक कर ले है, ओट भी ले है। पर एक बात बता तू। मन्नै तो सच्ची कई तो तैयारी करनी थी, और तेरे मौसा तै भी कहनी सै, के के मंगवाणा सै, फिर मैं भूल जांगी, वो याद कोनी रहंदा मेरे तो। मेरे मौसा वाली तो मेरे ध्यान आई, मैं खेत में कोनी जा रहा था, कल आग लग रही थी सामने। हाँ। आंधी घणी चालै थी, मेरै न्यू हो री थी, मैं कदे प्लेट जल जा, फोन भी आयोड़ा सै, और मन्नै फोन ए कोनी करया उन धोरै। सै तो भाई बेहुदा ए कसूता ए, हैं? जित कोनी ठाण पाया, चल मान ली, तो पाछै तो कर सका था फोन। अरे और फोन मिला के मन्नै दिए, बताऊंगी के के ल्याणा है। अरे माँ, मेरा ध्यान ए कोनी रहा, फिर तन्नै कोनी बेरा, उनका मेरे ताऊ और का दाणी आ रहे थे, वे न्यू बोले दाणी तरवा दे, खाला दाणी तरवा दूंगा। हाँ, तन्नै तो घर का काम तो दिखे कोनी बेटा, उनका बड़ा दिख जा सै, वे किमे काम आवैं सैं अपणे, हैं? अरे माँ, के बात होगी, घर कुणबे के हैं, काम तो आणा पड़ेगा। इब मैं जहाँ था उड़ै तो बोल लिया, तो मन्नै करवाणा ही पड़ेगा। और मौसा वाली बात रह गई, इब मैं मिलाऊं के यार, पाछै कराई बात है। मिला लिए फोन तो, और तेरे ताई नै दे ले, न्यू कह के आई थी, राजी हो गया ना, अच्छे 100 रुपये देगा, मैं तेरा पोता हो रहा है, आज ये मुंह चढ़ाई। उन्नै तो इब टेम कोनी, हैं? माथा तोड़ी पड़ गई उस लुगाई के, जब मास न्यू कोनी आख ले भाई, अच्छी बात है, थारी ए बेल बधी सै, परिवार तो सै। एक बात बता, मेरा ताऊ तो कोनी करता, मेरा ताऊ जी तो मन्नै एक बारी कही थी, उड़ै चौतरा पे तो कूद गया, बोला, मैं तो इब जवान सूं। अरे मेरे हाथ में तो लाडू लेके तो वो ही बांट के आया सै। फिर ताऊ तो सही सै, ताऊ तो किमे कोनी करता। अरे उससे गेल चालणा पड़ै सै, और लुगाइयां की तो इसी बात। कोई नहीं यार। चल। वो मौसा और आली ले ली, उननै खुद नै करणा सै सारा काम, आप कर लेंगे, अपणा आली टेंशन छोड़ दे तू, बताणा बतूणा है ना। एक काम कर ले ना माँ तू। के? बताणा रहण दे ना, अपणा बतेरा दे राख्या दाता नै। यो नाज भी। अरे तो मैं के लेण देण की मारी फोन करूँ सूं? देख बेटा, ये तो पुराणी रीति रिवाज सै, पिगलिया तो देख पीहर तै आया करै सै। देख जो चीज मोटी मोटी वे तो मंगवाणी ही पड़ेंगी। अरे बाकी तन्नै बेरा है, अपणे क्यां की कमी भी कोनी, अर ना मन्नै लोभ। बस न्यू कहा करै, माँ बाप बेटी दे दे ना, उड़ै सब किमे आ जा सै। या तो ठीक सै माँ, बाकी जो ल्याऊंगे ना, वे ले आऊंगे, ठीक सै, तू रहण दे। अरे दो बात तो करा दिए, बात तो कर लूंगी चौधरी तै, क्या बात है, तू बात कोनी करवा मेरी? डट जा, एक बार उसका और फोन आ गया, एक बार उड़ै मिल के आण दे मन्नै। देखे तावळा आ जाइए, टिंगर घर में 70 काम पड़े ना, मैं एकली की जमा पाक सी पाटी रह, कदे उड़ै रह जा, बेरा मन्नै, उड़ै बैठ जागा जा कने। हाँ, जब तू न्यू कहा करदी, पोता को चाहिए, पोता चाहिए, खिलाए जाइए अपने आराम तै, ले लटका। और इसका मतलब तू बारे बार हांडेगा? मेरा तो काम यो है बे। हाँ, एक झोली बांध ले तो दाणे और मांग लिए बेटा। अपणा बतेरे दे राखे दाता नै माँ, ये बात ना कहा करी बे। फिर तू बांध आइए तो। क्या बार कह ली? गिरवा दो ये प्लाट में तै परली कानी, चूल्हे में लाग जाएंगे। सही है सारे, पर आप तो गेरने पड़ेंगे। इस घर में मेरी सुनाई किसने हो है, दो तीन बार करके ले जानी पड़ेंगी। सृष्टि। हाँ बाबू। के करे बेटी? बाबू, ये लाकड़ी ठाके गेरूं थी चूल्हे के आगे। अच्छा, वो मन्ने कहूँ था, तमने तो बेरा ए है, वो मंजीता के बालक कोनी हों था, और उसके छोरा हो रहा है बेटी। चलो, वो तो अच्छी बात बाबू, छोरा हो गया। बेटी, वो हवेली लेके आने की कहूँ थे, और उनकी थोड़ी सुथरी इज्जत करियो। बाबू, किसी बात करण लाग रहे हो थम? अर आए गए की इज्जत मन्ने कद ना करी? बेटी, मैं नू ना कहंदा, और फिर भी वो के वो ल्या दे करया करें ने, थोड़ी बहुत वो भी कर लियो, के वो दिया करें, हवेली लेके आवे जब। बाबू, ले दे क्यां की? ले दे के करनी है? आ जाएंगे, गीत आले ने बुला लेंगे, गीत गवा देंगे, और के देना है? बेटी, खर्चे लाग्या करें। तो खर्चे लाग्या करें ना, तो बाबू म्हारे पै ना है पीसे पैसे? तो बेटी, मैं थारी कोई कहूँ हूँ, मैं मेरे धोरे तै लाऊंगा खर्चा। हाँ, ठीक सै बाबू, लगा देगा तो फिर अच्छी बात सै। अर म्हारे तै तो उम्मीद राखियो ना अक हम रुपये देंगे। थारा बेटा इतने कमावै है, वो कदे मेरी बीमारी में लाग जा है, कदे घर का सामान आ जा है। बेटी, आखिर में उसकी भी तो बाहण है वा। हाँ, तो बाहण है, मैं कद नाटूं, बाहण है तो आते जाते ना उसके। लिया दिया सारी हाण करां हाँ, इतने बड़े खर्चे म्हारे तै ना उठे। ठीक सै बेटी, इतने बड़े खर्चे तो थम ना ठाइयो, मैं ठा लूंगा। फिर एक बात है, उनकी इज्जत राख दियो आयां की। बाबू, एक तो बार बार में एक बात कह के ना मेरा दिमाग खराब मत करो। आए गया की इज्जत कद ना करी मन्ने, या तो बता दो थाम ही, जो बार बार में एक बात कहने लग रहे हो। ठीक है भी बेटी, मैं फोन कर दूंगा चौधरण धोरे, अर तम भी बात कर लियो एक बार तेरी मौसी गेल, वो के मंगावेगी, वा के नहीं, बाजार में तै जाके वो सामान ले आइयो। हाँ तो बाबू, ले आऊंगी फिर, मैं कद नाटूं हूँ, पीसे दे दियो मन्ने। ठीक है बेटी, किमे मेरे खाते में पड़े हों, कढ़ा ल्याऊंगा, अर किमे राहुल ने कह दिए तू, वो राहुल लिया होगा किमे। राहुल कित तै लिया होगा बाबू, मैं कहण तो लाग रही, म्हारे पै ना है रुपये। पीछे सी तो मेरी बीमारी पे लाग गया खर्चा, और फिर एक बार मेरे भाई का फोन आ गया था, उसने दे दिए 20,000 रुपये। तो बेटी, वो उधारे दे रखे, मंगा लो उस पे। किस तै दे रखे उधारे? तेरे भाई तै। के बात बाबू, वै 20,000 अटके हैं के? अर इब तो दिए थे, 10 ए दिन होए हैं, उनते 2-3 महीने का नाम ले रख्या है। तो बेटी, खर्चा तो अपना ही बह रहा, फिर पाछे के काम आवैंगे वो पीसे 2-3 महीने पाछे अपने? हाँ तो बाबू, खर्चा रै तो मैं कद नाटूं, करो खर्चा। ठीक सै बेटी, किमे बैंक में तै ल्याऊं कढ़वा के, अर किमे तेरे ताऊ पै ल्याऊंगा, अर मैं ल्या के दे दूंगा तमने पीसे। ठीक सै बाबू। बेरा कोनी, आड़े फिर कमाल लाग गया सब किमे ले रहा के पीसे, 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 पीसे। इतनी थोड़ा उढ़ाएगी रख्या कर, ठंड लाग जेगी। कती ए बेशरम हो रहे हो, बालक के सिरहाणे आण के भी कोई बैठा करे के? माँ ने देख ले तो छो में आओगे, उरे नै बैठ जाओ। अरे सिरहाणे बैठ गया तो क्या हो गया, गोदी ले लूंगा मैं थी। लो। यो भी थारी ए बाट देखै था कि तम खिला लो इसनै। खिलाण की बाट मेरी देख कर जा रहा तेरे पे यो। तो फिर मैं इसकी माँ ना हूँ? नू कह्या करै, बालक तो माँ बाप में तै एक पे जाया करै, चाहे कोई से पे चला जाओ। इतनी राजी भी ना होए, सारा तेरे पे भी कोन जा रहा, आधा तो मेरे पे भी है। और बाकी गुण सारे मेरे आले सीखेगा। क्यों घणी बातां नै बढ़ाण लाग रहे हो? जिसकी छाया बालक पे पड़ जा नै, उसे का रंग रूप ले लिया करै। पेट में तो तेरे रहा, फिर छाया किसकी पड़ी? छाया पड़ी मेरी फोटो की, वे तो मैं देख सकूं थी। किमे बात कोनी, बालकपण में नू दिख्या रै बालक है, अर बड्डा होंदा जागा, रंग बदलदा जागा। अर मैं तो नू कहूँ हूँ, तेरे पे जाणा भी नहीं चाहिए घणा। क्यों, इतनी भुंडी हूँ मैं? अरे भुंडी कोन कहंदा, शकल तो चाहे तेरे पे भी जो, आँख नहीं जानी चाहिए। क्यों, क्यां तै? क्यां तै, कोई ब्याह कोन करूँगा मैं, सारे तीतर पंखा है। कसूते मजाक करने जाणो, पहला तो नू बताओ, थारे तै भीतर आण की कही किसने? कोई था ही कोनी बाहर, माँ भी कोन थी। माँ देख तो लेवेगी ना, तो बता देवेगी। नू कह करे, 1.25 महीने तक जच्चा के कमरे में भी ना बड़्या करे आदमी। वो पहलड़ी बात होया करदी, इब किमे जरूरत कोनी होंदी। फिर पहलड़े रूल है ना, इब भी लगाने चाहिए। किमे जरूरत कोनी रूलां की। अरे फिर के बात होएगी? एक बात बता, ना तो कुणसी बुआ आ रही, ना बेबे आ रही, किमे काम पड़ गया, फिर कितनी कहेगी, फिर भी तो मैं आऊँगा। या बात तो तुम ठीक कहने लाग रहे हो। काम तो के बेरा किस दी पड़ जा। ले आओ, दे दो, इसने दूध प्या दूंगी। ठीक सै, और तू भी लेट जा, घणी बार बैठे को रहा करदे। ज्ञान तो सारा है। सुणै के? वो मैं नू कहूँ था, सैट तै ना 1000 रुपये ल्या के दे दे। 1000 रुपये ल्या के दे दूँ? हाँ। क्या करोगे? अरे बाजार में तो सामान लेणा है, तन्नै न्यू बेरा है, रवि आवैगा अर वो हवेली लेके आण लाग रहा है। तो फिर मैंने बाबू ती साफ कह ना दी थी, अक म्हारे पे कोनी पीसे। अरे तो फिर के बात होगी, तन्नै न्यू बेरा रिश्तेदार आवैं हैं, और किसे का बालक थोड़ी ना है वो। Our new देख, भाणजा अपणा तो होया है। भाणजा अपणा होया है, पर रुपया आप जमा नहीं लगाओगे, ठीक सै? अर मैंने बाबू तै कह दी थी, म्हारे पे कोनी पीसे पासे, थम किते तै ल्याइयो और कर लियो। सृष्टि, ये किमे बात होई, बता। मेरी तो ये बात सै। तू न्यू बता, जब अपणै औलाद होगी तो तेरे भाई भाभी कोनी आवैंगे? या कोई पूछण की बात है के? आवैंगे मेरे भाई भाभी तो, पर हाँ, आपां ना जावां। यार, क्यां तै कोनी जावां, क्यों बेइज्जती करवाण लाग रही है? बेइज्जती कड़े करवाण लाग रही हूँ? सब किमे चुपचाप आगै होके करण लाग रही हूँ, ताकि कोई न्यू ना कह दे अक सब किमे मन्नै बिगाड़ा है। लेकिन ना तो थम जाओगे छुच्छक में अर ना मैं जाऊंगी। आपां ए ना जावांगे, और कौण जागा फिर? मेरी बात सुण, उरे बैठ, अर बैठ के ना शांति तै सोच यार। देख, मन्नै आराम तै बिठा ले, चाहे ना बिठा ले, मैंने जो कह दी वा कह दी, मैं किसे की बात आण आली ना हूँ। यार, इसमें बात आली कौन सी बात होगी सृष्टि? तो मन्नै न्यू बताओ ना, थम क्यों उछल रहे हो इतने? अरे इतने राजी क्यों हो रहे हो? तो राजी कोनी होंगे? तन्नै न्यू बेरा है अक भगवान नै मुश्किल तो सुणी इस छोरी की। फिर मुश्किल तो सुणी है, तो मैं न्यू थोड़ी ना कहूँ किसे नै मार दो। मैं यही तो कहण लाग रही हूँ, हाँ कर लो सुथरी ढाल, मैं नाटती ना, पर मैं भी ना जाऊँ और थमने भी ना जाण दूँ। सृष्टि, ये जिद कोनी चाल्या करै इन चीजां में। ना चाल्या करै ना जिद, तो मैं अपणे घर ही चली जाऊंगी और फिर तन्नै जो करणा हो ना वो कर लिए और चले जाइए एकला। बस आगे पीछे यही धमकी है। हाँ तो करके देख ले एक बार, तो जाके दिखा दिए मन्नै। तो फिर कौन जागा? बाबू है ना, आप चला जागा। अरे, जब आपां रहे तो बाबू क्यों चला जागा? क्यों चला जागा? बाबू नै जाम ना राखी वा। ठीक सै, जा तू तेरा काम कर ले जाकर ना। हाँ तो कर लूंगी। मन्नै दोबारा थारे मुंह तै या चीज सुणगी ना, अक मैं जाऊंगा या तन्नै चालणा है, तो देख लियो, मैं अपणे घरां चली जाऊंगी। बेरा कोनी किस माटी की बण रही सै, जो समझाऊँ हूँ या इसके समझ में कोनी आंदी। घर की धमकी और दे है। अरे आऊँ सूं। हो लिया तैयार? और हो लिया तैयार मैं तो, तू ए कोनी बाहर लिकड़ के देवै नै। तो सामान तो घालूं सारा, किमे भूल ज्यां, सून सामण खामखा नै। सारा देख लिया के जाऊँ सर? देख लिया, our new करिए, मिठाई अर फल फ्रूट ले जाइए उड़ै तै बाजार में तै। कितना कितना ले जाऊँ? ले जाइए, 5-4 किलो तो ले जागा। हाँ, चल ले जाऊँगा। और बांडे भी गेवे लुगाई आवेंगी उननै। मिठाई कौन सी ले जाऊँ फिर? बढ़िया ले जाइए, खोआ खावा की बर्फी ले जाइए बेटा। अच्छा, 2 किलो ले जाऊँ? 2 किलो बतेरी, मिठाई तो घर घर के खाएंगे। अच्छा, और फल फ्रूट न्यू है वे लुगाई लुगाई आवेंगी ना, तो उन्हें बांट देंगे। पतासे, लड्डू, ये चीज ले जाइए। अच्छा, और, अच्छा। हैं? पतासे फालतू ले जाऊँ, हैं? अक लड्डू फालतू ले जाऊँ? अरे बराबर ऊपर साबर से रह जा, न्यू ना कहवा दिए कम पड़ गए, कदे बेइज्जती करवा दे अपनी। कम तो तन्नै लगे मैं ले जाऊंगा। न्यू तो मन्नै बेरा सै। अरे यो बैग छोटा रहेगा। इसमें कोई ना घाल ले तो न्यारे बंधवा लिए, 5 किलो सामान हो जाएगा, इसमें आवा सके। ठीक सै। इसमें के घाल दिया ये सा? इसमें बेली बेली सै। खोल, खोलण की लाग री सै, तन्नै कोनी खोलणी बे। अरे माँ, मैं न्यू देखूं ना, मैं कदे भूल नहीं गई हो किमे, उड़ै जाए पाछै। तू बड़ा दादा सै, तन्नै बेरा के के चीज भेज्या करै, बेली बांध राखी यार, खोलणी नहीं सै, सून सामण। फिर एक बात बता, तू तो सै दादी। हाँ, मैं तो सूं ही बण। माँ सै दादी पुंजर सै, मेरी तो माँ सै। देखे, तेरे मौसा न्यू कह दिए, घणा खर्चा नहीं करे, ब्योंत सिर का काम करे, जरूरी कोनी अक ले फलाण्या का न्यू ल्या दे, धिकड़्या का न्यू ल्या दे, मन्नै किसे का किमे इसा ले भी ना रख्या, अर जे ले भी रख्या तो अपणे धोरै तै दे द्यांगे बेटा, चल। ऊपर दाब ना पड़े। ना, ना, ठीक है, या बात तो मैं, तू कवर नहीं रहना है, जब भी या बात तो मन्नै कह के आनी थी, तन्नै बेरा सै इस बात का। न्यू तो मन्नै बेरा सै, मेरा बेटा समझदार बहुत सै। न्यू टेंशन ना ले, क्या है। हाँ, फिर भी बेटा, क्यों भार गेरै उन पै? न्यू सै, छुच्छक के बिना सोभ्या ना होंदी। जाए तो मंगाओ हाँ, ना तो मैं तो उसकी भी टाल कर दूँ रे। ये तो रीति रिवाज है माँ, अर करनी ही पड़ेंगे अगले नै। फिर तन्नै बताए भी दी होगी, कोई दिक्कत वाली बात कोनी ना। अरे मन्नै तो बता दी, फिर भी बेटी का बाप नै चिंता होया करै सै, ब्योंत तै भी घणा करण की सोच्या करै सै, फिर भार ना गेरणा हमनै। क्यों, म्हारै के हो रहा सही है, अर पीळे आ जा नै, वो ही बतेरा हो टेम सी। घणी हाय हाय ना करया करै, अपणे धन तै है ना, अर बीस नुआ की कमाई तै बरकत होया करै, आफड़े मारण तै कोई ना हो बेटा। या तो है माँ, ना टेंशन लेवा। फिर एक काम करूँ, चालूँ हूँ भी मैं, अर उनका तन्नै बेरा भी सै, गाम में टेम्पो में जाणा पड़ेगा फिर उड़ै। कोई बात नहीं बेटा, रिश्तेदारी सै, पैदल भी जाणा पड़ता है, ऐसी के बात हो। मैं तो देखूँ ना माँ, तू के कहोगी, मैं तो गाड़ी कर रखी साली सुरेश आली, मैं तो गाड़ी लेके जाऊंगा। ठीक सै, वे गीत भी गवावेंगे, डटणा पड़ेगा इतनी देर उड़ै फिर। मन्नै के करना, मन्नै के गीत गाणे हैं माँ, गीत तो वे गावेंगे। तो वे रोटी राटी बनावेंगे, खाओगा इतने वे गीत गा लेंगी। ए सुन, सामान पूरे करवा के आइए उड़ै, कदे उलाहने दुआ दे मन्नै, अक इसकी माँ नै सिखा के ना भेज्या। नू चिंता ना करे तू, तन्नै क्याहें का उलाहना नहीं आंदा। मैं तो तड़कै नै आ जाऊंगा, मैं कहूंगा तो, या बात सै। बस तन्नै तो मन्नै बेरा है, स्याणा सै, सारी समझ सै ना, बस मेरी नुए दिमाग नै पाड़ी जागा भोंक भोंक नै। एक बात बता दे, तेरे बिना राजी लागे सै के? ठीक सै, फिर जाऊं जी, बुला दे एक बार, या हवेली तो दे दियो रे। हाँ, ठीक सै बेटा, बिक जिए। राहुल, एक बार बेटा उसनै बुढ़िया नै रुक्का मार दे, वा हवेली घला लेगी। सुणै है के? सुणै है? हाँ, के कहो थे? या हवेली घाल दे बेटा झोली में। रुक जाओ, मेरी झोली में क्यां तै घालो, बाबू के घाल दो। कोई बात कोनी बेटी, ये हवेली लुगाई ए घलवाया करे। तो बाबू, माँ तो सै कोनी, बड्डे बुढ़िया घाल्या करे, मन्ने रहण दो, थम थारा घलवा लो। फिर एक बात सुनो जी, नास क्यों चढ़ाओ हो? हवेली अर छूछक नसीब वाला का करे हैं। हाँ, तो फिर मैं नास क्यां की चढ़ाऊँ हूँ? मैं तो न्यू कहूँ हूँ कि बाबू बड्डा है घर का, इनकी झोली में घाल दो। कोई बात कोनी बेटी, घला ले। घाल दे बेटा। लो जी। ठीक है भी बेटा, है? चला भी तो। हाँ ना, ठीक सै, रोटी खा ली थी? और के, ठीक ठाक। चाय बनवा दूं एक? ना ना, चाय ना तो रहने दो, फिर गर्मी पहला ही घणी हो रही है। हाँ ना। ठीक सै ले। ठीक सै बेटा, बिक जे भी आराम तै। ठीक है। अरे बेटा, एक बात और बता दे कि मैं थारी मांग तांग हो तो वा इब्बे बता दिए। मांग तांग की के है? वे तो ओड़ै होया करे बाबू, उरै थोड़ी ना होया करे। ना बेटा, फिर भी पूछा करे, कदे उड़ै जाए पाछे इनकी किमे डिमांड हो। किमे डिमांड कोनी म्हारी तो, कोई दिक्कत वाली बात कोनी। सारे ठीक ठाक सै जमा, सुथरी ढाल अपना आराम तै, खुश दिल तै सारा काम कर दियो तम। कोई ठीक है। दिक्कत है ही नहीं अपने, मांग मूंग वाली तो किमे पहला ही बात कोनी थी, इब कड़ै होती। ना, ठीक सै भी बेटा। ठीक है। ना बाबू, एक बात बता दे मन्ने, मांग किस पे किसकी पूरी हुई है? वे तो कल हाथी घोड़े मांग लेंगे, दे दोगे के? बेटी, वो नाट तो गया, अर फिर भी अपना तो पूछण का फर्ज बणे है। बाबू ठीक कहण लाग रहा है, आपां तो बेटी आले सां। के बात, थारे तै चुप ना रही जा के? चुप रहो थमी, मैं आप कर लूंगी बात। ना मन्ने न्यू बता बाबू, आज तो वो नाट गए, ना नाटदे फिर दे देंदे के थम सब किमे? सै इतना ब्योंत अपना? बेटी, चाहे ब्योंत हो अर चाहे ना हो, किमे न किमे तो वो राह घालणा पड़े। के बात, ब्योंत ना हो तो हाड बेच के दे देंगे के? थोड़ी बहुत जा आ बेटा। थोड़ी बहुत शर्म कर लियो, सब किमे बेटी के धकाण की ना राखो। बेटा भी सै थारे अर बहू भी है। तो बेटी, मैं कौन सा बेटा नाटू हूँ? बेटा अपना कमाण लाग रहा है अर मेरी तनख्वाह मैं बेटा नै तो दूं हूँ। ना नाटदे ना तो थारे इसे लक्षण भी कोनी अक किमे छोड़ दोगे इसके। यो भी दे दूं बेटी नै, वो भी दे दूं बेटी नै। दे कौन सा दिया बेटी? सब किमे तो दे दिया बाबू। ऊपर तै थम भी मेरी बात बात पर जबान लड़ाए जाओ गैल। बेटी, मन्ने तेरे तै उस दिन नू कही थी, खर्चा मैं लाऊंगा, मेरी छोरी का पीलिए का जितना भी होगा, थारे पर खर्चा भी कोनी लाया जांदा। कोनी लगाया जा, और हम तो कोनी लगावां। ना ना करदे भी 5000 रुपये मेरी गोज में तै लिकड़ लिए। ये तो जब वो मन्ने दिए थे। थमने कुण से दिए थे? मेरे तो किते नोली गिनवाई ना। बेटी, मन्ने तो राहुल तै दिए थे 1 लाख रुपये लेके। दिए होंगे राहुल तै। साफ बात सुन लियो, ना तो मैं जाऊं और ना राहुल जावे। अपनी की दे के हो तो दे आइयो, ना मन्ने ठेका कोनी। ए बहू, किस्मत आल्यां कै होवे छोरी। चलो, कोई ना, नरसी नै भी तो भात भरया ए था, मैं भी पीलिया दे के आऊंगा मेरी छोरी का। मंजीता। हाँ देख माँ। बेटी, तेरी भाभी का फोन फान आवे ना, तो उस तै किमे ना कहणी है अक मेरे खातर यो ल्याणा है, यो ल्याणा है, ठीक सै? क्यों माँ, इसी बात क्यां खातर करण लाग रहे हो? Our new बताओ, पीलिए का सामान तो वे देवेंगे, अर मैं तो राजी होके बताऊंगी कि भाभी इसी साड़ी लाइए, इसा लहंगा लाइए, के मेरी माँ है, वा ए है मेरे तो सब किमे। बेटा, समझूं मैं तेरी बात नै, अक तू तेरी भाभी नै माँ समझे, पर तन्नै भी उसका सुभाव का अच्छी ढाल बेरा सै, हैं? मन्नै रवि सारी बात बतावै था, तो मैं कोना चाहूँ अक अपनी वजह तै उनके घर में लड़ाई हो, ठीक है? माँ, तू इसी बात क्यां तै करण लाग रही है? Our new बता, अपनी वजह तै उनके घर में लड़ाई क्यों होएगी? छुच्छक तो देना लेना ही पड़ा करे। कल नै उसके बालक होएगा तो उसके भाई भाभी ना देवेंगे के? देवेंगे छुच्छक, ठीक सै। फिर छुच्छक भी बेटा मन का होया करे, किमे मांग्या ना करे अक मेरे खातर यो ल्याइयो, यो ल्याइयो। अर देख, कह्यां पाछै भाई बाबू हैं, उन्हें तो करना ही पड़ेगा। अर खामखा नै बहू मुँह चढ़ावे तो अच्छा भी ना लागे, शोभा कोन दे। अर दूसरी बात, तन्नै किम्मे भी चाहिए, तू मन्नै बताइए, मैं रही तेरी माँ। तन्नै न्यू क्यूकर कह दी अक तेरै माँ कोन्या? किमे कहोगी ना, वा चीज तेरे बोलण तै पहले हाजिर कर दूंगी। हाँ, फालतू तो किमे बताते कोना। अर जो उनका हक बणे है ना, देख, वो तो उननै ल्याणा भी चाहिए अर बताण में भी शर्म ना आणी चाहिए। माँ, रवि का तो बेरा नै, इबे कितने साल लाग जा ब्याहण में, थारा उलाहणा इबे तो मैं ही तारूंगी। किसे तै किमे दे ले राख्या हो, वो देवाणा तो उल्टा पड़ेगा। देख बेटी, उनके लेण देण तै मैं किसे के उलाहणे ना तारूं, अर जै मैंने किसे का ले राख्या सै, तो मैं अपणे घर तै लेणा देणा करूंगी। तू चिंता मत करै, मन्नै सारे सूट ल्या के धर राखे सै। अर बेटी, मैं किसे नै न्यू ना कहूँ अक ये तेरे पीहर तै ना आए सूट, मन्नै ल्या के दिए हैं। चिंता मत करै, तेरी दुराणी जिठाणियां में अर मेरी दुराणी जिठाणियां में हीणी कोन्या होण दूं तन्नै। माँ, यो तो थारा बड़प्पन है, पर देख, जो उनका फर्ज बणे है ना, उसते पीछे ना हटण दे उननै। अपणा फर्ज तो वे ही निभाते सुथरे लागेंगे। देख, उनका फर्ज के है, मन्नै बेरा सै, बड्डी सूं, तेरे तै घणा ज्ञान सै। छुच्छे की है ना, आके ना स्यावड़ की चूड़ी तरवा दे ना, वो बहुत हो जा सै बेटा, इस तै फालतू कुछ इच्छा कोनी मेरी तो। देख। माँ, मैं तो नू कहूँ हूँ, भगवान मेरी सासू बरगी सासू सब नै दो। ना तो है ना, उन लुगाइयां धोरै बूझ के देख, जिनकी सासू उनकै दिन रात ताने मारै हैं अर भाई बाप भी उननै बूझते कोना। मैं तो बहुत भागां आली हूँ जो मन्नै थारे बरगी माँ मिली है। बस इब रुआवगी के मन्नै? अर भागां आली तो मैं सूं जो इसी बहू आई सै। अर दूसरी बात बेटी, न्यू कह्या करै, माँ बाप अपणी बेटी का कन्यादान कर दे है ना, वो सब किमे दे दे सै, पूरी अपणी जिंदगी की कमाई दे दे सै वो, उस बाप तै पूछ के देख। माँ, तू न्यू बता, रवि तै तो इसा कुछ ना कही ना उननै? ना, ना, रवि तै कुछ ना कही। फेर रवि न्यू कहता, माँ, देखे, मेरी भाभी नै समझा दिए, उन तै किमे ना कहवै। अर बेटी, कहिए भी मत नै। देख, तेरी माँ होंदी ना, वा अलग बात थी। देख, मेरे मुँह तै या बात लिकड़न लाग रही है, लेकिन है ना, उनके घरां किमे ना हो इसा। मैं तै न्यू कहूँ, बस सुथरी ढाल भी अपणा आ जा। ठीक सै माँ, जुकर तमनै अच्छा लाग्गै ना, न्यू कर लियो। ला, दे दो भाई नै सुआ दो। ले, मैं काम कर ल्यूँ किमे। अर लेट जा, घणी देर बैठी ना रह्या कर, ये कड़ दुखेगी फेर। जागता बात सुणे जा है ना, इतना देख ले, कति चुप चाला रह है, रोणा भी कोनी आवै। आपका बाप पै सै, निरा चुग्गा पड़्या सै, बेरा मन्नै इसा ही वो सै। सुआ ले इसनै अर तू भी लेट जा। थारे जाम नै तो फेर तम ए जाणो, मैं तो इस्से की बता सकूं हूँ। राहुल, राहुल, के करे बेटा? कुछ ना बाबू। अच्छा, मैं न्यू कहूँ था बेटा, मैं तेरे आगे जमा हाथ जोड़ूँ, तू मन्नै जिता के बिक जा बेटा। के बात सै? किमे ना बाबू, अर मैं मंजीता कै क्यों चल्या जाऊं? मन्नै मंजीता तै के मतलब सै? बेटा, आखिर में तू ए तो है उसका भाई। तो मेरे ताऊ चाचा के थोड़े सैं छोरे, चले जाएंगे वे, अर ना तू चल्या जा। बेटा, मन्नै गाम तड़कै थूकैगा, तो हमनै भी थूकैगा अक भाई उड़ै बाहण कै पीलिया लेके जाण जो। कोई मन्नै कहेगा ना, तो वो देखी जागी, ठीक सै। मेरे मुंह में जबान सै, आगला तै कह सकूं मैं बाबू। तो बेटा, काका ताऊ के सुथरे कोन लाग्गै जब सागी भाई है उसके, माँ जाया। तो सोच लो, अक मर गया मैं। नू कुकर मर गया, के बोलण लाग रहा तू? सही कहण लाग रहा हूँ बाबू, बस ठीक सै, अर ना जांदा मैं। अगर मैं चल्या गया ना तो मेरा घर उजड़ जाएगा। बेटा, मान जा, मैं तेरे पाँव पकड़ लूंगा जमा। बाबू, मेरे पाँव में गंगा कोनी बहंदी, समझ गया? क्या तर पकड़ लिया मेरे पाँव? तो के लाग्या तू मेरा? अरे, आज भूल गया तेरे बाप नै, तू छोटे छोटे तै हम पाले, हैं? तो छोटे हैं ही थारी माँ मरी थी, मन्नै कुकर थारा पालन पोषण करया थारे। बस बाबू, हैं? तन्नै दुनिया तै न्यारा ना करया, दुनिया करै सै। करया सै मन्नै, नू करया, फलाणा करया, धिकड़ा करया, नौकरी को लाग्या ना मैं। बेटा, फेर ये तो कर्मां की बात सै, पढ़र तो तू नौकरी भी लागर, मन्नै तो परवरिश में कमी कोन छोड़ी। बस बाबू, मेरे आगे भाषण ना दे, ठीक सै? तन्नै जाणा है तो चल्या जाइए ना, मेरे भी सर ना रहिए, बस बता दी तेरे तै मन्नै। ठीक है बेटा, अच्छी बात कही तन्नै। भगवान, के दिन दिखाण लाग रहा तू मन्नै। आज जिंदगी में मैं अपणा बाप तै पहली बार उल्टा बोल्या हूँ। किस मोड़ पै ल्याके खड़ा कर दिया तन्नै मैं। अरे मेरी भाण के एक ए तो भाई सूं मैं। वा भी न्यू धीर बंधांदी होगी कि मेरा भाई आवैगा, मन्नै पीलिया उढ़ावैगा। अर उस लुगाई के कारण भाण भाई का रिश्ता आज कत्ती खराब हो जागा। बाबू, मन्नै माफ कर दिए। तेरी इसी औलाद कोनी, मजबूर हूँ मैं। मंजीता ए। हाँ माँ। मंजीता। बाबू। ठीक सै बेटी? हाँ। राहुल ना रह के? राहुल की बेटी तबीयत खराब हो रही है जमा ए। बाबू, किसी बात करण लाग रहा है तू? उसके भाण का पीलिया आ रहा है और उसकी तबीयत खराब हो रही है। बेटी, जमा कल हॉस्पिटल में तै लेके आया हूँ। ना बाबू, तू मेरे ते झूठ बोलण लाग रहा है। ना बेटी, तेरे आगे क्यों झूठ बोलूंगा मैं? बेटा। माँ, तन्ने तो मेरे ते नू कही थी, तेरे भाई आ रहे हैं। तो कित है मेरा भाई? बेटी। तू रो मत, देख, चुप हो जा, रोया कोनी करे। अर देख, आंट सांट लाग जाया करे सै, के बात होगी? तेरा बाबू आ गया रे। ना माँ, एक भाई खातर अपणी भाण ते जरूरी कुछ कोनी होता। वो सारे कामां ने छोड़ के एक बात का बात छुक छुक करया करे। आज मन्ने उसकी जरूरत थी और वो मेरे हाथ से कोनी आया। तो रोया कोनी करे न्यू। कोई बात कोनी, रोवे क्यों है? वो फिर आ जाएगा, ठीक होए पाछे। हाँ, और तेरा बाबू पीलिया लेके आया है, तो उनने भेज्या है, जब तो आया सै, हैं? समझा कर तू बातां ने। आज मेरी समझ में बात आ गई कि तू उस दिन मेरे ते क्यों नाटे थी कि तू तेरी भाभी धोरे कुछ ना मांगिए। अर बाबू, तन्ने तेरी बेटी इतनी पराई कर दी कि एक बार फोन करके बताण जोगा भी ना होया। बेटी, पराई की बात कोनी इसमें। अर मन्ने तो नू सोची, अक छोरी जापे में है, उसने क्यों सोच कराई? ना जी, ऐसी किमे बात कोनी हो जाया करे। अर तू रो ना, देख, आँख खराब हो जाएंगी बेटा, हैं? नहीं करया करे, सारे काम सही होंगे, तू चुप हो जा बस। माँ, इस तै फालतू के सही होगा कि एक भाण ने अपने भाई की जरूरत थी और वो जरूरत के टाइम पे ना खड़ा पाया। इस तै बड्डी शर्म की बात होवेगी कि एक बाप अपनी बेटी के पीलिया देण आया है, जिसके भाई है, सब किमे है। मंजीता, तू जो कहना चाहो ना बेटी, मैं सारी बातां ने समझूं, और कोई समाधान तो कोन्या है। और राहुल? राहुल है, सामी बैठा है। नमस्ते बेटा। ले, आगे नहीं है। आगे बेटा। नुए चिंता कर रही थी। राहुल भी आ गया। बाबू, तू तो इसने बीमार बताओ था रे। और कितने झूठ बोल रहा है ये बे? बेबे, बापू की इसमें कोई गलती कोनी। गलती है तो सारी इस लुगाई की। हाँ मंजीता, सारी गलती मेरी है। अर मन्ने माफ कर दिए। मैंने ना सोची या बात, अक म्हारे ते न्यारा तेरा कौन है इस धरती पर। पर एक बार अपनी छाती पै हाथ धर के देख्यो कि तन्ने तेरे भाई की जरूरत और तेरा भाई तेरे ना आवे तो के बीते। अरे जिसके भाई ना होते उनके भी कोई ना कोई तो जरूर पहुंचे है, काका, ताऊ। मेरा तो खुद का भाई था। तमने नू भी शर्म ना आए कि कल ने चार आदमी गाम में के कहेंगे कि एक बाप अपनी बेटी का पीलिया लेके गया है। देख बेटी, सारी ठोकर लाग ली मंजीता मेरे। मेरे भाई भाभी ने फोन करके मेरे ती कही कि इस घर में दोबारा कदम ना रख दिए। जद मन्ने एहसास होया अक अपणे का दुख के हो है। वो बोले, "जे ननद के ना जा, तो म्हारे भी ना आइए।" मन्ने इसका भाई तो सारी बात बता दी थी मंजीता, ठीक सै। अर देख बेटा, इसकी तो नाड़े ना मुड़े थी, अक मैं मंजीता के जाऊंगी। म्हारे घर में किसी चीज की कमी कोन्या। फिर न्यू कहा कर, चाहे कितना ही तगड़ा घर हो, भाण बेटी का जब तक छुच्छक अगर बात ही ना हो मने, तो कुछ ना होता। सब ने बेरा इस बात का। माँ, भाण बेटी क्याहे की भूखी कोना होती। उनका भाई उनका मान सम्मान कर दे है ने, इससे बड़ा कुछ ना होता उनके खातर। मन्ने सारी बातां का बेरा बेटा, मन्ने के समझावा है? पीहर का तो बस लार सा होया करे सै, बूढ़ी हो जाओ जब भी ना छूटे यो। हाँ मौसी, सही कहो थाम, पीहर का लार सा सब नै है। अरे। और मैं वो लार सा इसका छुटवाना चाहूँ थी, मैं बहुत गलत थी इस चीज ने लेके। अरे चौधरण, किमे बात कोनी, म्हारे बहू के समझ में आएगी। अर खुशी का प्रोग्राम है, घणा वो भुंडा मुंह ना करो, अपना प्रोग्राम चालू करो। ठीक सै जी। पाणी पुणी आला, और ये भी वो आ गया राव, भी सारे काम हो जाएंगे। चल। करो। चल। सृष्टि, ये बुला ले, फिर वार हो सै। वार हो सै। और तम सुन्नी क्यां तै खड़ी हो, गा लो ना गीत क्यां तै। गावांगे नहीं, क्यों नहीं? हाँ, तो गाओ, खुशी का मौका है। पीलिया रंगावण बेटा आप गई, पीलिया रंगावण चाचा आप गई, गई लीला घर के पास, मेरा बढ़िया रंग दे पीलिया, गई गई लीला घर के पास, मेरा बढ़िया रंग दे पीलिया। तो पार्लर घर मोजरी, आला तो पार्लर रंग दे पीलिया। चलो। बीच बीच थानेदार, मेरा बढ़िया रंग आया करेगा थानेदार, मेरा बढ़िया रंग दे पीलिया। आए करेगा थानेदार, मेरा बढ़िया रंग दे पीलिया। पीलिया रंगावण बीरा गई, पीला रया लीला घर के पास, मेरा बढ़िया रंग दे। गोरा गोरा किस पे गया है मेरा ललना, यो गोरा गोरा किस पे गया है मेरा ललना। इसकी नानी मोटी मोटी, इसकी नानी मोटी मोटी। यो गोरा गोरा नाने पे गया है मेरा ललना, यो गोरा गोरा नाना पे गया है मेरा ललना। बस दो नाते हो सै, नाना दादा पे चाल्या रो पाछू। एक जावां के, ले जरा। जाओ, क्यों नाच लो एक। छोरी, एक 20 बरस की छोरी, जंगल में चरावे भेड़, मेरा दिल धड़का। जंगल में चरावे भेड़, मेरा दिल धड़का। छोरा भेड़ परे ने बजा तो ल्यो। ताली बजाओ। भेड़ परे ने कर ले, मेरा काया चढ़ा फेर, मेरा दिल धड़का। मेरा काया चढ़ा का साथ, मेरा दिल धड़का। छोरी ऊंची बाड़ लगा ले, छोरी ऊंची बाड़ लगा ले, मेरी लाई चरेगी भेड़, मेरा दिल धड़का। मेरी चरेगी भेड़, मेरा दिल धड़का। छोरा क्या गाऊं आगे? ए, आगे। आइए, तेरी उड़ै करूंगी मुलाकात, मेरा दिल धड़का। तेरी उड़ै करूंगी मुलाकात, मेरा दिल धड़का। छोरा थारे डेरे में आइए, छोरा म्हारी सरकी में आइए। मेरा सूती पड़े किलकार, मेरा दिल धड़का। छोरा की पड़े किलकार, मेरा दिल धड़का। छोरी मेरी जान बचा ले, छोरी मेरी जान बचा ले। ए, तेरा गुण भूलूं ना श्यान, मेरा श्याम मेरा दिल धड़के। और बाला गाओ।